नमस्कार प्रणाम। हम सुशील कुमार प्रेमी रोलो के बीच फिर से एक भोजपुरी कविता लेकर उपस्थित बानी। जबाना भइल जाता बाउर, अजूरी पर छटात बचाउर। तिलक छेका बारात में मांग बा मीट दारू के, फेल बा पुआ पकवान आजाउर। जबाना भइल जाता बाउर, जबाना भइल जाता बाउर। जानवर पंछी सब दहशत में जियत बा, केतना कठोर होत जात बा करेजा अबराउर। मोह दया पर बर्फ जम गईल बा, एह गर्दिश में कैसे हुई करेजा दनाउर। पहले पुअरा के डांठ पर नींद सकून रहे, टेंशन में कांट लागे बिछावन सोफा गोनाउर। बहिन बेटी के हिस्सा खा भइल सोशल मीडिया, बंद भइल मोटरी गठरी पकवान पहिनऊ। गैस ललटेन दिया बाती हेरा गई, बिजली से बढ़तबा गर्मी देहिया भइल खटाऊ। पेड़ के छाया नइखे अब कतही, आरी टांगा भइल जाता ढिठाऊ। पढ़े के उम्र में सब बिजी बा रील में, छने छने कुछ युवा भइल जाता बाउर। जबाना भइल जाता बाउर, अजूरी पर छटात बचाऊ, अजूरी पर छटात बचाऊ। नमस्कार प्रणाम। ये कविता कैसन लागल वो लोग कमेंट में लिखी। रोलो के बीच एक से बढ़ के एक भोजपुरी कविता हम ले आवे के प्रयास करें। धन्यवाद, प्रणाम, नमस्कार, जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरिया।